और ये बैल दौड़ के माहौल देखने लायक होथे। तस्वीर देख सकते हो। आज तक ये बैला दौड़ में जिंदगी कभी इसका आनंद कभी लिया ही नहीं आदमी। हाँ, इतना आनंद देख, 54 नंबर में 44 नंबर और 55 नंबर ये जो बछड़ा है और नंबर 1 में है ये। ये दे। गौ माता नहीं, जय नंदी महाराज। जय नंदी महाराज। ओए, ये माहौल है भैया, देख गा, बता, चल। जय नंदी महाराज। जय नंदी। देखने लायक है, कई प्रकार से जो बैल मन है, सैकड़ों की संख्या में बैल मन भागत हे और जो है धाने ला लुए गिरे ले कांसी, भगवान के मंदिर में बजाथे बांसी, ले जलान दे जंवारा, कोदो के मिरचा ले जलान दे। कांसा के रांधे महिमा कोकड़ा, कांसा के रांधे महिमा कोकड़ा, अउ ढेंढ़ी ला ले गे पंजाबी डोकरा। राधे राधे। जब तक नंदी महाराज दस्तखत नहीं करही, साइन नहीं करही, हाँ। तब पैसा पास नहीं होही। वाह, एक नंबर बात, हाँ। है ना? हाँ। मतलब महतारी हा, महतारी वंदन आवत हे। हाँ। साय साय हा दस्तखत नहीं करही तो महतारी के खसाखस कैसे जाही? कैसे आही? 1000 हा, हाँ। नहीं आ सके। नहीं आ सके। है ना? उसी प्रकार ये नंदी महाराज हा दस्तखत नहीं करही तो गौ माता के वंशज नहीं होय। सियापति रामचंद्र की जय। नंदी महाराज की एक आध ठिन छत्तीसगढ़िया पोला तिहार के गाना वाना सुना दे बढ़िया। हाँ। का कथे? ले जलान दे जंवारा, कोदो के मिरचा ले जलान दे। का कथे? ले, साथ में कहूंगा। चल। धाने ला लुए गिरे ले कांसी, भगवान के मंदिर में बजाथे बांसी, ले जलान दे जंवारा, कोदो के मिरचा ले जलान दे। कांसा के रांधे महिमा कोकड़ा, कांसा के रांधे महिमा कोकड़ा, अउ ढेंढ़ी ला ले गे पंजाबी डोकरा। राधे राधे। पोला तिहार के आनंद है मड़िया पार में, आप मन देख सकते। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। पोला तिहार के आप जम्मो दर्शक मन ला गाड़ा गाड़ा बधाई है और फिर से सीजी भास्कर की टीम पहुंच चुके हैं मड़िया पार में। मड़िया पार के इतिहास आप मन ला मालूम होही, हर वर्ष पोला तिहार में बैल दौड़ होथे और ये बैल दौड़ के माहौल देखने लायक होथे। तस्वीर देख सकते हो। देखे, ये जो माहौल है, ये मड़िया पार में ही देखे बर आप मन ला मिलही। हमला हो जाथे भैया बैल दौड़ में। बाकी ये जो आनंद है, गांव वाले मन ले बात करथन, कैसे गा बैल दौड़ के आनंद ला बताहू। यार, आनंद बहुत हो। हाँ, आनंद एक नंबर है। हाँ। एकर स्माइल देख के समझ आथे कितना मजा आथे, कैसे गा? हाँ। अरे, आज तक ये बैला दौड़ में जिंदगी कभी इसका आनंद कभी लिया ही नहीं आदमी। हाँ, इतना आनंद देख, 54 नंबर में 44 नंबर और 55 नंबर ये जो बछड़ा है और नंबर 1 में है ये। हाँ। मोला भी कुदा दे रिहिस गा अभी। हाँ, ऐसे मड़िया पार जो बस्ती में ना, ऐसे होता है बैला दौड़। हाँ। तो ये जो इतिहास का है मड़िया पार के? हाँ, मड़िया पार है ये। हाँ। मड़िया पार में कब से होवत हे ये कार्यक्रम? बहुत परंपरा से आथे। तुमन यही गांव के हो? ये जो पास के गांव के हैं ना हमन। तो हर साल आथो देखे बर? हाँ, हाँ। मजा आ जाथे? हाँ जी। हाँ भैया, ले बता। आनंद ही आनंद की। हाँ भैया, बैला के दौड़ बढ़िया चलत, लेकिन मौसम के साथ थोड़ा से बेकार है। यहू ला आनंद लेना है ना का? हल्का बारिश, हल्का मतलब माहौल। हाँ, लेबो, लेबो, आनंद तो लेबो भाई। हाँ। लेकिन ना, थोड़ा मौसम के सेती थोड़ा से होथे, लेकिन ना, एला लेट करत हे यार थोड़ा से। बाकी मजा आथे ना? मजा आथे, बढ़िया मजा, मजा आ गया। हाँ, मजा लगत हे। होगा? हाँ, हाँ। हाँ? मजा लगत हे। ठीक। के गाँव से लौठी मार के देखना, अरे तब तो मजा आही का। मार भी लगा। मैं आता हूँ, घूमत घूमत आहूँ। ठीक है, बाकी एक आध गाना ना सुना दे गा। नहीं यार। छत्तीसगढ़िया गाना सुना दे बढ़िया। नहीं यार। एक गाड़ा। हाँ, ले ते सुना। चल, शुरुआत करबो। हाँ। सुना, ये शायरी मारथे, एक नंबर। नहीं, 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 नहीं। दोहा मार दे। नहीं, नहीं। दिवाली मारथन ना हमन बढ़िया। हाँ। नहीं यार। माना, माना, माना। नहीं यार। ले भैया, ते गा दे, चल। ते गा दे। एक हाथ करने का। हाँ। लेन सियान। ते गाबे, ते गाबे ना, तो सब मन साथ में गाही, चल। सियान के रहा। हाँ। हाँ भैया। हाँ भैया, बढ़िया लगत, मस्त गाड़ा बइला बढ़िया है। अउ न्यूज वाला मन घलोक बढ़िया हो। हाँ। हाँ। अउ गाना तो सुना देना भैया, मैं वेट करत हूँ। गाड़ा बइला ना, हाँ। परंपरा बढ़िया चलत हे, हाँ। पहली का। हाँ। आवाज बढ़िया लगत हे, मौसम के सेती थोड़ा से बेकार लगत हे। बेकार लगत हे। हाँ। ठीक है, बाकी चलथन, जो बइला लेके आए हे भाई मन ह। हमार हवे। हाँ, मैं आत हूँ, बाकी भाई मन ले भी बात कर लेथन, काबर कि 70 के आसपास जो है अभी नंबर पहुंच चुके हैं। कैसे गा? डरत हे बइला मन ह। तोर 50 नंबर हे। हाँ, 50। का माहौल हे गांव में, मड़िया पार में? ताबड़तोड़। ताबड़तोड़ हे। ताबड़तोड़ माहौल देखे ल मिलत हे। हाँ। देख सकत हो। हाँ। बइला मन ला देखो। हाँ। बहुत बढ़िया। पानी में थोड़ा सा परेशान हो गए, कैसे? हाँ, थोड़ा सा पानी वानी, बाकी मजा आथे, पानी वानी कुछ नहीं। अच्छा, पोला तिहार जब मनाथे तो ओकर इतिहास का हरे? पोला तिहार काबर मनाथे? अब इतिहास के तो पता नहीं, बाकी शुरू से मनाए जाथे, अतका मैं तो जानथों। भैया मन से पूछो। हाँ, भैया, पोला काबर मनाए जाथे? यही बढ़िया है ना, ठीक है ना, अच्छा है, वो बहुत बढ़िया है। अपन काम तो भाई, हाँ। ये बरसात भर पूरा काम चला लिया है, तो ये इस दौड़ में काम नहीं चलाएगा। ठीक है। चलथन। बाकी और जन, वाह, ते अभी कहा था, चल। बाकी आप मन देख सकते हो लाइन से। प्रभात, एक बार कैमरे में दिखाओ कि जो मौसम बने हुए हैं, हल्का हल्का बारिश और साथ ही गांव वाले मन के आनंद जो है वो देखने लायक है। और जो भैया आयोजक समिति में से हू आप मन हा, जी, बिल्कुल, बिल्कुल। मोला एक चीज जानना है कि कतना साल हो गए और कतना बइला के ए दारी रजिस्ट्रेशन है? ये सन 63 में हो रहिस हे चालू और ये 62वां वर्ष है हमार। 62वां वर्ष है। जी, जी, 62वां वर्ष है। और एक खास बात है बइला दौड़ के कि यहाँ कुछ कुछ बइला ऐसे, जैसे आप मन ला ये दिखत होही, है ना, 46 नंबर के आप मन ला बइला नंबर दिखत होही, ये पिछले चार बार जीते हुए हैं। अच्छा। वो बइला ला भी मालूम है कि आज ओकर दिन है, है ना, वो आज ओला जीतना है, अपन मालिक ला जिताना है। ऐसे ऐसे बइला है हमारे पास, है ना, हमारे पास जो है। पुरस्कार है फिर जीते में? पहला हम 21,000 रखे हुए हैं, हाँ। जो कि हमारे माननीय श्री जो हमारे पूरे मुख्यमंत्री और अभी जो विधानसभा अध्यक्ष जी वो रमन सिंह के द्वारा घोषणा करे गए। हाँ। 21,000 रुपये प्रथम इनाम है, दूसरा 11,000 रुपये, तृतीय इनाम जो है 5,000 रुपये हमारे रखे हैं। बिल्कुल। जी, जी। तो जो अलग अलग बैल है, एकर मन के भी इतिहास अपन अपन होही। जी, बिल्कुल, बिल्कुल। जो जैसे आप लोग 36 नंबर जो बइला दिखत हे नेतराम भैया के, है ना, वो बइला भी जो हर साल विनर है, है ना, हर साल वो बिल्कुल अपन टॉप 3 में बिल्कुल जगह बना के रखथे वो। तो ऐसे एक खासियत है बइला मन के कि उमन ला भी पता रहिथे कि एक दिन उकर आथे साल में, जे दिन उमन ला यहाँ से जो है अपन गांव तक दौड़ना रहिथे, अपन मालिक ला जिताना रहिथे। दर्शक मन भी जानना चाहिए, जो मन भले छत्तीसगढ़िया नहीं हरे, लेकिन हमर भाई बहिनी मन हरे, वो मन ला पोला तिहार काबर मनाथे, वहू ला बता दो। ये पोला तिहार के पोरा के मतलब है, जैसे धान, हम जैसे अक्ति के दिन हम धान बोथे किसान ह, है ना, तो धान में जब बाली, जब धान ह पोटराथे, तो ओला पोरा आना किथे, है ना। और आज के दिन किसान अपन खेत में जो है चीला चढ़ाथे, है ना, अपन इष्ट जो अपन जो आप अभी तो घरों घर ट्रैक्टर आ गए हैं, है ना। पहली किसान के एकमात्र जो खेत के साथी रहे, वो बैला के भरोसा किसानी करे, है ना। तो आज ओकर पूजा करथे, पोरा पटकथे, एक उपलक्ष्य में जो है पोरा तिहार मनाया जाता है। जी, मनाया जाता है। जी, बहुत बढ़िया भैया, बहुत शानदार बात ला तेहा बताया। और कितना देर में शुरू होने वाला है? ये बिल्कुल जो है हमारे केंद्रीय मंत्री जो माननीय श्री तोखन साहू जी के आगमन होत हे, उनके जस्ट आने के बाद जो है बिल्कुल चालू हो जाएगा। ये जो माहौल, बहुत बहुत धन्यवाद भैया। ये जो माहौल है वो शानदार माहौल है मड़िया पार में। हर साल अतना सुग्घर, अपन लाइन से देख सकते हो, सबके नंबरिंग होहे बइला मन के, और जब एमन दौड़े बर शुरू करी तो वो दृश्य भी देखने लायक होथे। सब झना मतलब अपन अपन बइला लेके तैयार हो गए। और आप मन सुने हो अभी भैया बताइस हे कि पोला तिहार काबर मनाए जाथे। एकर अलावा जो बहुत से ऐतिहासिक चीज है मड़िया पार, जो 62वां वर्ष अपन मनात हे पोला तिहार के, काबर कि सबसे बड़े गांव है और पूरे छत्तीसगढ़ में सबसे बड़े रूप में भी अगर कोई पोला तिहार मनाए जाथे तो वो मड़िया पार में मनाए जाथे। आ जाऊं का भैया? मोला त नहीं कुदाही ना? पक्का ना? अभी दो जगह झटका खा के आया हूँ। ठीक है। एकदम बिंदास बइला है। हाँ, मजा आथे भैया। मड़िया पार में जब पोला तिहार होथे, एकर इतिहास बर। अच्छे होथे भैया, वो हम उत्सव भी मिलता है, सब मिलता है भैया, है ना? हाँ। पुरस्कार भी मिलता है। बइला मन के? बइला के नाम नहीं रखे हूँ दाऊ। हाँ, प्यार करथो बढ़िया। प्यार, हाँ। खेती बाड़ी करता हूँ इससे। हाँ। अच्छी है। बाकी बइला दौड़ काबर कराए जाथे पोला तिहार में? उत्सव मनाए बर, पब्लिक के खुश होने के लिए। पब्लिक के लिए। हाँ। बाकी मड़िया पार में तो धूमधाम से मनाई जाथे। मनाए जाथे सर, हाँ। ऐसे ना? हाँ, ऐसी बात है। तो भैया एक ठिकाना नहीं है, कहाथे तो हाँ, कभी भी मूड बन जाही भागे बर। है ना? बस चालू करना बचा है, भाग जाही फिर। ये माहौल है, भैया मन सब झन इंतजार करत हे कि कब चालू होही, कब देखबो। जय गौ माता, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय, ये दे। गौ माता नहीं, जय नंदी महाराज। जय नंदी महाराज। ये माहौल है भैया, देख गा, बता, चल। जय नंदी महाराज। जय नंदी महाराज। हाँ। जब तक नंदी महाराज दस्तखत नहीं करही, साइन नहीं करही, हाँ। तब पैसा पास नहीं होही। वाह, एक नंबर बात, हाँ। है ना? हाँ। मतलब महतारी हा, महतारी वंदन आवत हे। हाँ। साय साय हा दस्तखत नहीं करही तो महतारी के खसाखस कैसे जाही? कैसे आही? 1000 हा नहीं आ सके, नहीं आ सके। है ना? उसी प्रकार ये नंदी महाराज हा दस्तखत नहीं करही तो गौ माता के वंशज नहीं हो। सियापति रामचंद्र की जय। नंदी महाराज की एक आध दिन छत्तीसगढ़िया पोला तिहार के गाना वाना सुना दे बढ़िया। हाँ। का कहे? ले जलान दे जंवारा, कोदो के मिरचा ले जलान दे। का कथे? ले, साथ में कहूंगा। चल। धाने ला लुए गिरे ले कांसी, भगवान के मंदिर में बजाथे बांसी, ले जलान दे जंवारा, कोदो के मिरचा ले जलान दे। कांसा के रांधे महिमा कोकड़ा, कांसा के रांधे महिमा कोकड़ा, अउ ढेंढ़ी ला ले गे पंजाबी डोकरा। राधे राधे। पोला तिहार के आनंद हे मड़िया पार में। आप मन देख सकते हो, दूर दूर से आदमी मन आथे देखे बर यहाँ पर बैला दौड़ ला। लेगा, दूर दूर से आथे बढ़िया सब मन। ले दिखाए बर बोलथो और भागथो गा। चलो बढ़िया हे। बाकी देख सकथो कि सब युवती मन भी जो है कार्यक्रम और बइला दौड़ के मजा ले बर यहाँ पर आथे। कैसे लगत हे दीदी बहिनी हो, बताहू अपन आनंद ला जब आथो मड़िया पार में देखे बर। जी। बहुत अच्छा लगत हे, पहली बार आन देखे बर हमन। अच्छा। हाँ। फुल तैयारी, रेनकोट वेनकोट पहिन के देखे बिल्कुल बर। का कर भैया, जे नहीं मिलिस, टोपी नहीं मिलिस, तइला धर के आन। ठीक है, बढ़िया है। तो सब परिवार हरे साथ में आए ना? तो बैल दौड़ और बाकी जगह देखे बर नहीं मिले अतना भव्य रूप से, और अभी 70-80 बैल भी रजिस्टर हो गए हैं। हमन नांदगांव जिला से आन, पहली बार आन देखे बर। हाँ, ठीक है। आप लोग को मजा आ रहा है? हैं? बने लगत हे? चलो, ठीक। हाँ, हाँ। तो हमर डर नहीं हो पाए। हाँ। तो अभी देखने के लिए इतना दूर आए हैं, बढ़िया। हाँ। चलिए, ये भी आनंद है। ठीक है, बाकी आप मन कमेंट करके जरूर बताहू जो ऐसे आनंद है छत्तीसगढ़ी तिहार के, छत्तीसगढ़ी संस्कृति के। आप मन ये ग्राउंड ला देख सकते हो, काफी भव्य और बड़े ग्राउंड है मरियापाड़ में, बाजू में तालाब है और साथ ही आज के जो मौसम है वो भी हल्का बारिश और हल्का जो सुहाना मौसम कथे ना, वैसी टाइप के मौसम आप मन ला आज देखे बर मिलही। और ये वीडियो ला देखे बर कमेंट करके जरूर बताहू भाई मन हे, और पूरा माहौल जो है आप मन देख सकते हो। चलो गा, एक बार साथ में बोलू, जय जोहार, जय छत्तीसगढ़, ठीक है? 3, 2, 1 में बोलू तब मजा आही। हाँ, ले गा ते चिल्लाबे ले माइक ला पकड़ के। 3, 2, 1 बोलबे, जय जोहार। चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है, थोड़ा एनर्जी कम लगिस, अउ बोलबे का एक बार? जय जोहार, जय छत्तीसगढ़। बिल्कुल। तो आप मन कमेंट करके बताहू पोला तिहार ला लेके और मड़ियापार में जो शानदार कार्यक्रम होथे, आप ओला लेके तस्वीर में देख सकते हो कि मुड़पार बैल दौड़ के जो रेस है वो शुरुआत हो चुके हैं और तस्वीर देखने लायक है। कई प्रकार से जो बैल मन है, सैकड़ों की संख्या में बैल मन भागत है और जो है रेस की शुरुआत हो चुके हैं। बात कर लेथन केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू, विधायक ईश्वर साहू और साथ ही जो आयोजक है वो भी यहाँ पर है। शानदार माहौल देखे बर मिल गए। भैया, का कहना चाहू, अतना सुग्घर माहौल हर साल रथे? देखो, ये तो सब आप मन के सहयोग आशीर्वाद है। हमर एक एक आग्रह में, छोटे से आग्रह में केंद्रीय मंत्री भैया तोखन साहू जी के उपस्थिति ये दर्शाथे कि ये कार्यक्रम कितना महत्वपूर्ण है। भैया दिल्ली से कार्यक्रम के लिए आए हैं, हमर विधायक जी आए हैं, हमर भाभी जी आए हैं, हमर दीदी श्वेता अग्रवाल जी आए हैं। माने सोचिए कि इतना महत्वपूर्ण, अपन इतना बारिश के बावजूद यहाँ एक कार्यक्रम में आए हैं, तो ये कितना अच्छा सुखद अनुभव होही। ये तो मैं तो कितना गदगद हूँ, वो तो आप ला दिखतेच हे। आपके गदगद होए से मैं गदगद होवत हूँ, ये बड़ी बात है। क्या बात है। बाकी मंत्री महोदय जी, हर वर्ष की तरह आप भी पहुंचे हैं और आप भी ठेठ छत्तीसगढ़िया हैं। जब ऐसा त्योहार और ऐसा बैल दौड़ देखते हो, कितना आनंद आता है? हरी झंडी आपने दिखाई है। देखो, मन गदगद हो गए। ये आयोजन से हमर संस्कृति, हमर परंपरा, अउ एमा मिट्टी के सुगंध आथे। बारिश होथे, लेकिन देखो, यहाँ उत्साह में कोई कमी नहीं है, है कि नहीं? अउ यहाँ हमर दीदी, बहिनी, भैया, भाई सब आके उपस्थित होए हैं, अउ सब ये बैल दौड़ के आनंद लेथे। देखो, जहाँ हमर मिट्टी के सुगंध है, जहाँ हमर पसीना है, जहाँ हमर मेहनत है, हमर किसान भाई मन के, ऐसे पोला त्योहार है। और ऐसे पोला त्योहार में हम गौ वंश के संवर्धन और संरक्षण के संकल्प भी लेथन। ये संदेश जाथे कि हम लोग गौ माता के, गौ वंश के संरक्षण करना है, ओकर संवर्धन करना है। गौ में कोटिन देव बसे, अब बसे तीर्थ अपार, पार करावे बैतरणी, अब पूजे सारा संसार, है कि नहीं? तो हमर सियान मन पूजत रहिन, जब अंतिम समय आथे तो कहिथे, "भैया, बछिया ले आ," अउ बछिया के पूछी ल छुही तो बैतरणी पार करे। एक चीज हे, जैसे सब मन कथे कि छत्तीसगढ़ के संस्कृति नंदात जात हे, वहीं पर जब हे मड़ियापार जैसे गांव में जब अतनी संस्कृति जब हम निखरथे, एला लेके का मैसेज समाज ला और दर्शक मन ला देना चाहू? मैं पूरा छत्तीसगढ़ के हमर भाई मन ला, हमर बहिनी मन ला मैं ये निवेदन करना चाहूँ कि जैसे मड़ियापार के हमर भाई मन बैल दौड़ के आयोजन करे हे, अपन संस्कृति ला सहेजे के काम करत हे, तो हमू मन ला, हम सब ला अपन संस्कृति, अपन परंपरा अउ अपन मिट्टी के खुशबू ला सहेज के रखना चाहिए। एकरे सेती कहे गे हे ना, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। चलिए। क्या बात है। बाकी विधायक ईश्वर साहू भी मौजूद हे, ओकर ले भी बात करे के प्रयास करबो कि आज मड़ियापार के माहौल ला लेके का कहना चाही। विधायक जी, का कहना चाहू, सुग्घर माहौल हे और आप मन भी पहुंच चुके हो मड़ियापार। जी, अब बड़े खुशी की बात है कि आज इतना बारिश में भी इतना जनता जो कि भव्यता के साथ पहुंचे हैं। पहुंचे हैं और ये बहुत भारी संख्या में, बहुत उत्साह है। तो मैं सभी जनता जनार्दन को पोला की ढेर सारी बधाई, शुभकामनाएं देता हूँ। क्या बात है। बाकी आप मन देख सकते हो कि जो माहौल है मड़ियापार के, मैं शुरुआत से दिखात रहे हूँ माहौल ला, वो जबरदस्त, शानदार और जिंदाबाद माहौल रथे। बैल दौड़ के शुरुआत हो गया, अभी डिटेल निकल कर आही कि कौन बैल और काकर घर के बैल ह जीते हे। बाकी आप मन ये पूरा वीडियो ला देखे हो तो कमेंट करके अपन आनंद, अपन माहौल ला जरूर बताहू। और जो केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू बोले हे, विधायक ईश्वर साहू बोले हे और जो आयोजक बोले हे, ओला लेके का कहना चाहू, छत्तीसगढ़ के संस्कृति ला लेके का कहना चाहू, कमेंट करके जरूर बताहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।